नमस्कार। हम बानी अजीत मिश्रा और इ रउआ देखतानी भोजपुरिया गांव। आज एगो चैनल अपना यहाँ के बाटे JBK एंटरटेनमेंट, जौन भोजपुरिया चैनल है, मतलब भोजपुरी गाना वैसे चलला। तो आज वो JBK एंटरटेनमेंट चैनल के बारे में हम बताओ तनी कि वो JBK एंटरटेनमेंट चैनल से पावर स्टार पवन सिंह के गाना का लेबू हो आवेला बा। वो चैनल के बारे में बता दी। वो चैनल अपना कुशीनगर जिला के मठिया श्रीराम गांव, जौन तमकुही राज विधानसभा आ सेवरही विकास खंड के अंतर्गत आवेला, ओइजा के निवासी श्री विकास तिवारी जी के वो चैनल है भोजपुरी JBK एंटरटेनमेंट। तो वो चैनल से पावर स्टार पवन सिंह के गाना का लेबू हो, जौन गाना अब बहुत आज या कल में रिलीज़ हो जाई। अब बहुत शानदार गाना बा। वो गाना के रउआ ज़रूर सुनी और खूब सारा प्यार देव के बा वो गाना के। लगातार वो गाना के अपना क्षेत्र के लोग के बताओ के बा वो गाना के बारे में कि ये JBK एंटरटेनमेंट अपन चैनल है आ ये चैनल से पावर स्टार पवन सिंह के गाना आ गइल बा। ये के पहले भी बहुत सारा स्टार लोग के गाना चैनल से आइल बा। लगभग रितेश पांडे जी के गाना आइल बा, अरविंद अकेला कल्लू के गाना आ गइल बा, गोलू अंकुश राजा के गाना आ गइल बा, और शिल्पी राज के गाना आ गइल बा, शिवानी के गाना आ गइल बा। मतलब बहुत स्टार के गाना आ चुकल बा। लेकिन अब जौन गाना है आवता का लेबू हो, ये पावर स्टार पवन सिंह के गाना है। आई बहुत धमाल मचावे वाला गाना आ रहल बा, बहुत शानदार गाना आ रहल बा। अगर आप रील बनावे वाला बानी तो ये गाना पर ज़बरदस्त अपन रील बना के इंस्टाग्राम पर शेयर करत रही। लगातार ये गाना के प्यार देते रही, कहाँ से कि ये अपना क्षेत्र के चैनल बा। ये चैनल के आगे बढ़ला से अपना क्षेत्र के लइकन के भी आगे बढ़े के मौका मिली। अपना क्षेत्र के लइका राइटर जौन बढ़िया आगे बढ़ के हो सकेला सन, गायक हो सकेला सन। मतलब बहुत शानदार गाना बाई। ये गाने के वजह से ये आगे बढ़े के बा चैनल के लगातार। मतलब ये चैनल के आगे बढ़ाओ के बा। खास करके अपना क्षेत्र के चैनल होखे के नाते आप सब इतना लाड प्यार देवे के बा कि मतलब इस चैनल लगातार आगे बढ़े, दिन दुगुना आगे बढ़त रहे। जैसे जैसे चैनल बढ़ी अपने यहाँ के भी लइकन के आगे बढ़े के मौका मिली। तो रउआ सब जरूर इस गाना के जरूर सुने के बाद देखे के बाद बहुत शानदार और दमदार गाना आवेला भाई। कल या परसों में वो गाना रिलीज भी होके वाला बा, का लेबू हो, पावर स्टार पवन सिंह के द्वारा गावली गाना बा। तो आप सब ये गाना जरूर सुने में देखे। बना रही हमारा साथ, देखत रही भोजपुरिया गाँव। जय श्री राम।